चला हो मैडम तो के यूपी घुमा दी, चला हो मैडम तो के यूपी घुमा दी। चला हो मैडम तो के यूपी घुमा दी, चला हो मैडम तो के यूपी घुमा दी। यूपी में बाटे बाराबंकी, यूपी में बाटे बाराबंकी, बाराबंकी में बाटे घंटाघर, बाराबंकी में बाटे घंटाघर। सिंगर सुमित मौर्य। या फिर आओ हिंदाज में। बाराबंकी में बाटे गो मशहूर जगह मैडम जी, बाराबंकी में बाटे गो मशहूर जगह मैडम जी। ऊ जगह के नाम बासाहापुर, ऊ जगह के नाम बासाहापुर। शाहपुर में बाटे माँ विद्यावती मंदिर, शाहपुर में बाटे माँ दुर्गा मंदिर। जय माता दी। हम तारो जे घुमा तानी, चला तो के घुमा दी मैडम जी। हम तारो जे घुमा तानी, चला तो के घुमा दी मैडम जी। घंटाघर गुम्बा की मंदिर घुमा दी, घंटाघर गुम्बा की मंदिर घुमा दी। चला तो क्या सब कहीं घुमा दी मैडम जी, चला तो क्या सब कहीं घुमा दी मैडम जी।